Viva Goa! Viva Goinkara! Uloi Konkani आणि फुलोय आमची कोंकणी. गोंयकार आमी पोटाक लागून लंडनात बोल्ल्यात, आकाच लागून बायलो लोक गोंया कामाक वतात. गोंयकार कोणाक फोर्स करिना कोंकणी उलोवच्याक, पूण सगळे बायले लोक आमी कोंकणी उलयतात. पूण सगळो बायलो लोक आमची कोंकणी उलयतात. मराठी भाशेन कोणाक फोर्स करूंक नाका, म्हणजे मराठी भाशेन कोणाक रे फोर्स करूंक नाका. उलोय उलोय कोंकणी आमची जिंदाबाद, उलोय उलोय कोंकणी रे आमची जिंदाबाद. विवा गोवा!